बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ईद जी नमाज़ कंहिं वाजिब आहे उन्हनि जे बारे में उनवान त कहिड़नि माण्हुनि ते ईद जी नमाज़ वाजिब आहे। जंहिं ते जुमे जी नमाज़ फ़र्ज़ आहे उन ते ईद जी नमाज़ वाजिब आहे ऐं जेके शर्त जुमे जी नमाज़ लाइ आहिनि उहे ईद जी नमाज़ लाइ बि आहिनि, मगर ख़ुतबो जुमे जी नमाज़ लाइ शर्त आहे, ईद नमाज़ लाइ सुन्नत आहे। इन ही मसले जो दलील बहार शरीयत सुफ़ो नंबर 85 हिस्सो नंबर 4। ईदन जी नमाज जो वक्त कहिड़ो आहे, जेनी कहिड़ो टाइम आहे कहिड़ो वक्त आहे त उन ते ईद पढ़ी सघिजे थी। सुबुह जो सिज ॻाढ़ण छॾे अछो थी बीहे उन वक्त खां वठी सिज जे लहण ताईं वक्त आहे ऐं भलो आहे त ईद उल उज़ा जल्द पढ़ी वञे, ईद उल फितर देर सां पढ़ी वञे। इहो हिकिड़ो मसलो आहे, शरी मसलो फ़िक़ह जो मसलो आहे। ईद नमाज लाइ बांग ऐं तकबीर अकामत नाहे। हज़रत जाबिर रज़ियल्लाहु ताला अन्हु खां रवायत आहे त मां हज़रत नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रवायत आहे त मां हज़रत नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन सां ईद जी नमाज़ गॾु पढ़ण लाइ हाज़िर थियुसि, पाण बांग ऐं अकामत तकबीर खां सवाइ खुतबे खां पहिरियां ईद जी नमाज़ पढ़ायाऊं। ईदगाह में ईद नमाज खां अॻु या पोयां नफ़ल न पढ़िजे। हज़रत इब्न अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हुमा खां रवायत आहे त हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन ईद उल फितर जी नमाज लाइ आया, ईद जूं 2 रकातूं पढ़ियाऊं ऐं न उन खां अॻु नफ़ल पढ़ियाऊं न पोइ। अॼुकल्ह असांजे मुआशरे में इहो ॾिठो वियो आहे त घणा कसीर तइदाद में बहिराड़ी जा माण्हू जेके ईद नमाज़ खां बाद में नफ़ल पढ़ंदा आहिनि, पर हुन जी मना आहे त नफ़ल न पढ़णु खपे। उज़र जे करे मस्जिद में ईद नमाज़ पढ़णु, उन जे बारे में हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु खां रवायत आहे त बरसात वसण जे करे हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन ईद जी नमाज़ मस्जिद में पढ़ाई हुई। त अक्सर तइदाद में ॾिठो वियो आहे त ॿाहिराड़ी जूं पस गिरदा इलाइक़ा अहिड़ा आहिनि जिते माण्हू ईदगाह ते नमाज़ कोन पढ़ंदा आहिनि, जेके मस्जिद में पढ़ंदा आहिनि। उन्हनि जी वजह इहा आहे त ईदगाह जो उते जॻह महफ़ूज़ न हूंदी आहे, सुठी जॻह न हूंदी आहे, सुठो हंधि महफ़ूज़ न हूंदो आहे। उन जे करे उहो पाक साफ़ मस्जिद सम्झी करे उहो मस्जिद में ईद पढ़ंदा आहिनि, त इहो बिल्कुलु दुरुस्त आहे। ऐं बाक़ी अॼुकल्ह शहरनि में काफ़ी मस्जिदनि में ईदगाह पढ़ाइनि था, ईद नमाज़ पढ़ाइनि था, त बहितर आहे त ईदगाह में पढ़ाइजे। पर जेकॾहिं ईदगाह न आहे त मस्जिद में थी वेंदी। जीअं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम बरसात जे वक़्तु ईद मस्जिद में नमाज़ पढ़ी, त अल्लाह पाक खां दुआ आहे असांखे दीनी मसला सम्झणु सिखणु उन जे मथां अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। ऐं इन जे मुतलक़ त ईद उन ई माण्हुनि ते वाजिबु आहे त जेके माण्हू जुमे जी नमाज़ पढ़नि था। जंहिं जुमे जी नमाज़ जिन जे मथां फ़र्ज़ु आहे उन्हनि जे मथां ईद उल उज़ा ईद उल फितर वाजिबु आहे। ऐं हिकिड़ो ॿियो ॼाणणु मसलो घुरिजे त ईद उल फितर जेकॾहिं देरि सां पढ़िजे त को बि हर्ज़ु न आहे, पर जेकॾहिं ईद उल उज़ा सवेर पढ़िजे त बहितर आहे। छो हुन में ढोर वग़ैरह क़ुर्बानी वग़ैरह माण्हू कंदो आहे त उन्हनि जे लाइ सवेर करणु खपे। ऐं ॾिसो हिकिड़ो अलाह जी हबीब हिकिड़ो ईदनि में ख़ुशी जा मौक़ा रखिया आहिनि। ईद उल फितर में फितरो अदा थिए थो ऐं क़ुर्बानी वारे ईद में क़ुर्बानी थिए थी। यानी ग़रीबनि जो हर लिहाज़ सां अल्लाह पाक माना हिकिड़ो लिमिट रखी आहे, हिकिड़ो उन्हनि जो फ़ाइदो रखियो आहे त ग़रीब जेकॾहिं अमीर ईद कनि था त ग़रीब बि ईद कनि। त अल्लाह पाक खां दुआ आहे असांखे दीनी मसला सम्झणु सिखणु उन जे मथां अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन।